नमस्कार, जय राधे, राधे श्याम, राधे राधे, जय वृंदावन बिहारी लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, बांके बिहारी लाल की जय, जय राधा श्याम सुंदर लाल की जय, जय राधे, राधे श्याम, রাধে রাধে। কর্মফলে জীব দুঃখ ও সুখ ভোগ করে। শ্রীমদ্ ভাগবতে আছে, কর্মফলে জীব দুঃখ ও সুখ ভোগ করে। যে নিজকৃত কর্মফল ভগবানের ওই কৃপা মনে করে ভোগ করে এবং কায় মনোবাক্যে ভগবানের পাদপদ্মে নমস্কার জানিয়ে জীবন ধারণ করে, সে মুক্তির আশ্রয় স্বরূপ ভগবৎ পাদপদ্ম লাভের অধিকারী হয়। जय राधे राधे श्याम राधे राधे, जय वृंदावन बिहारी लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, बंके बिहारी लाल की जय, जय राधा श्याम सुंदर लाल की जय, जय राधे राधे श्याम राधे राधे। नमस्कार।